आज मैं आपको मेरे वफात की और मेरे इंतकाल की कहानी सुनाता हूं। मेरे वफात के वक्त यानी मेरे इंतकाल के वक्त ठंडी के मौसम की एक ठिठुरती हुई रात थी जब मेरी वफात हुई। उस दिन सुबह से बारिश हो रही थी। मेरी बीवी सुबह डॉक्टर के पास मुझे लेकर गई क्योंकि मेरी तबीयत बहुत ज्यादा खराब हो रही थी। डॉक्टर ने मुझे चेक किया और कुछ दवाइयाँ और इंजेक्शन वगैरह चेंज कर कर मुझे दिए। मैं खामोश रहा। दोपहर तक मेरी हालत और ज्यादा बिगड़ती गई। मेरा बेटा जो अमेरिका में था वो एक कोर्स के सिलसिले में वहां गया हुआ था और छोटी बेटी और उसका मियाँ दोनों आसाम में ड्यूटी पर थे। और मुंबई वाली बेटी को मैंने फोन नहीं करने दिया क्योंकि उसका मियाँ बहुत ज्यादा बिजी और मसरूफ है और बच्चों की वजह से खुद उसका आना भी मुश्किल है। रहे मेरे दो बेटे जो बाहर मुल्क में जॉब कर रहे थे, उन्हें परेशान करने का कोई तुक नहीं बनता था। कुल मिलाकर मैं और मेरी बीवी ही घर पर थे और एक नौकर था जो शाम ढले घर चला जाता था। जब असर का वक्त हुआ तो मुझे महसूस हुआ कि कमजोरी के मारे मुझे बात करना मुश्किल हो रहा है। मैं समझ गया कि मेरा आखिरी वक्त आ गया है। मैंने फौरन अपनी पुरानी डायरी निकाली और बीवी को पास बिठाकर पैसों की तफसील बताने लगा जो मैंने लोगों से वसूल करना थे और जो लोगों को मैंने अदा करने थे। बीवी ने हालांकि हल्का सा एहतजाज किया। वो नाराज हुई और कहने लगी, ये तो आपकी पुरानी आदत है, जरा सा भी कुछ हो जाता है तो आप डायरी निकाल कर बैठ जाते हैं। मगर उसके आज के एहतजाज में और पहले के एहतजाज में वो यकीन नहीं था। फिर सूरज गुरूब हो गया। अंधेरा और सर्दी दोनों बढ़ने लगे। मेरी बीवी मेरे लिए सूप लाने के लिए किचन में गई। उसकी गैर हाजिरी में चंद मैंने उखड़ी उखड़ी सांसें ली और मेरी जिंदगी का सूरज गुरूब हो गया। मलकुल मौत ने आकर मेरी रूह को निकाल दिया और मेरा इंतकाल हो गया। मुझे हालांकि ये महसूस हो रहा था जैसे आहिस्ता आहिस्ता रूह मेरे जिस्म से निकल रही है, जान मेरे जिस्म से निकल रही है। फिर जैसे मैं हवा में तैरने लगा और जैसे ही मैं छत के करीब पहुंचा, जब मैंने देखा तो मेरी बीवी सूप लेकर आई। मैं उसको देख रहा था। उसने जब मुझे देखा तो उस पर सख्ता तारी हो गया और फिर मेरी लाश के पास बैठकर वो धाड़े मार मार कर रोने लगी। मैंने हालांकि कुछ बोलने की कोशिश की, लेकिन ये अजीब बात थी कि मैं सब कुछ देख सकता था लेकिन कुछ बोल नहीं सकता था। मेरे बोलने की ताकत नहीं थी। मेरे इंतकाल की खबर सुनकर मेरी मुंबई वाली बेटी रात के पिछले पहर ही पहुंच गई थी। आसाम से छोटी बेटी और उनके मियां सुबह की फ्लाइट से पहुंच गए। मेरे दो बेटे जो बाहर मुल्क में जॉब कर रहे थे, अगर वो जल्दी भी आ जाते तो कम से कम 2 से 3 दिन उन्हें लग जाते। बहरहाल दूसरे दिन असर के बाद मुझे दफना दिया गया। मैंने मेरे जनाजे में आने वालों को देखा तो मेरे जनाजे में काफी भीड़ मुझे नजर आई, जिसमें शायर, अदीब, सहाफी, सिविल सर्वेंट, मुअज्जिजीन, सियासतदान, दोस्त और दुश्मनों की भी अच्छी खासी तादाद थी। गांव से भी तकरीबन बहुत सारे लोग आ गए थे और ननियाल वाले गांव से मामूजाद भाई भी मौजूद थे जो जिंदगी भर कभी मुझे मिलने के लिए नहीं आए। फिर मुझे कब्र में उतारा गया। मुझे लोगों की आवाजें आ रही थी कि बरगे लगाओ, ऐसे लगाओ, मैयत को ऐसे करवट दो, मैयत के नीचे पत्थर लगाओ, ईंट लगाओ, वगैरह वगैरह ऐसी आवाजें आ रही थी। फिर मेरे कब्र में जो बरगे लकड़ी की जो लगाई गई उनमें काफी गैप था और उसमें से मिट्टी गिर रही थी जो मुझे साफ नजर आ रही थी। मेरे पांव के अंगूठे में एक फोड़ा था जो मिट्टी के बोझ की वजह से दर्द कर रहा था। फिर थोड़ी देर के बाद मुझे मनो मिट्टी के नीचे दबाकर सब मुझे जाते हुए नजर आए। फिर थोड़ी देर के बाद एक अजीब सी कैफियत मेरे ऊपर तारी हो गई।
शायद फरिश्ते आ पहुंचे थे। इसी कैफियत में सवाल जवाब का सेशन हुआ। फिर ये कैफियत खत्म हुई तो मुझे ये महसूस हो रहा था चंद लम्हों के बाद ही कि मेरा अभी अभी इंतकाल हुआ है। मगर फरिश्तों ने मुझे बताया कि तुम्हारा इंतकाल होकर 10 बरस हो चुके हैं। फिर फरिश्तों ने मुझे एक अजीब पेशकश, एक अजीब ऑफर दी। हम तुम्हें कुछ अरसे के लिए दुनिया में वापस भेज रहे हैं। तुम वहां दुनिया में किसी को नजर नहीं आओगे। तुम वहां घूम फिर कर अपने प्यारों को देख लो, अपने दोस्तों को देख लो, अपने रिश्तेदारों को देख लो। अगर तुमने कहा तो जिंदगी तुम्हारी दोबारा नॉर्मल कर दी जाएगी, वरना वापस अपनी कब्र में आ जाना। मैंने ये पेशकश, ये ऑफर को गनीमत समझा और हां कर दी। फिर अचानक एक मदहोशी की सी हालत छा गई। आंख खुली तो मैं अपने मोहल्ले की एक गली में खड़ा था। आहिस्ता आहिस्ता कदम उठाता मैं अपने घर के जानिब चला। रास्ते में मैंने कर्नल साहब को देखा जो मेरे दोस्त थे, घर के बाहर खड़े थे। मगर ये क्या, वो बहुत ज्यादा बूढ़े लग रहे थे। फहीम साहब अपनी बेगम के साथ वॉक कर रहे थे। मैं अपने मकान के गेट पर पहुंचा तो मैं ठिठक कर रह गया। मेरे ही घर पर आज मेरे नाम की तख्ती वहां से गायब थी और पार्किंग में मेरी गाड़ी मुझे नजर नहीं आई, जो मैंने मेरे इंतकाल से चंद हफ्ते पहले ही बिल्कुल लेटेस्ट मॉडल की खरीदी थी। मुझे धचका सा लगा कि मेरी गाड़ी कहां हो सकती है। बच्चों के पास तो अपनी अपनी गाड़ियां थी, फिर मेरी गाड़ी का क्या हुआ? मेरी बीवी जो अब बेवा हो गई थी, क्या वो गाड़ी के बगैर रह रही है? बहरहाल घर का दरवाजा खुला था। मैं सबसे पहले सीढ़ियां चढ़कर अपने कमरे में गया, अपनी लाइब्रेरी में गया। जब मैंने लाइब्रेरी पर नजर डाली तो ये क्या, न मेरी किताबें थी, न मेरी अलमारियां थी, न मेरा डाइनिंग टेबल था। और उस डाइनिंग टेबल के साथ मेरी महंगी वाली कुर्सी, वो सोफा और जो मेरी नौकरी के दौरान जो मुझे मेडल्स, शील्ड्स और मुझे यादगारें जो मेरी थी, सारी की सारी गायब थी। जो मैंने अलमारियों पर सजा रखी थी, बेशुमार फोटो एल्बम थे, लेकिन वहां पर तो कुछ भी नहीं था। सारा के सारा गायब था। मेरे दादा जान, मेरे वालिद साहब की जाती डायरिया, वो भी सारी गायब थी। मेरा कमरा यूं लगता था कि गोदाम के तौर पर इस्तेमाल हो रहा था। और सामने दीवार पर मैंने खूबसूरत वॉलपेपर, एक बहुत खूबसूरत तस्वीर 25,000 रुपए की लगवाई थी, आज वो जगह जगह से फट चुकी थी। मैं बहुत मायूस होकर लाइब्रेरी से निकल आया, नीचे ग्राउंड फ्लोर पर आया। मेरी बीवी अकेली किचन में काम कर रही थी। मैंने उसे देखा तो 10 बरसों में वो इतनी तब्दील हो गई थी, उसके बाल सफेद हो गए थे। उसको देखकर मेरे आंखों से आंसू निकल आए। मैं उससे कैसे पूछूं कि बेगम तुम्हारे घुटनों का क्या हाल है, तुम्हारी तबीयत कैसी है, तुम्हारी एड़ियों का दर्द कैसा है, तुम दवाइयां वगैरह तो ले रही हो ना? मैं जब जिंदा था तो उसके लिए बाकायदा दवाइयां लेकर आता था, फल और फ्रूट लेकर आता था। न जाने बच्चे अब उसके साथ क्या सलूक कर रहे होंगे। मगर हाय मेरी बेबसी, मैं सिर्फ देख सकता था, कुछ बोल नहीं सकता था। इतने में फोन की घंटी बजी। मेरी बीवी बहुत देर तक फोन पर बातें करती रही। जो इस लंबी गुफ्तगू और बातचीत जो मैंने समझा वो ये था कि बच्चे यानी मेरी औलाद इस घर को बेचना चाहते थे और उनकी मां अपोज कर रही थी, मुखालिफत कर रही थी कि वो कहां रहेगी। और बच्चे जिद पर अड़े हुए थे और कह रहे थे कि अम्मी आप टेंशन मत लो, आप हमारे साथ रहेगी। मेरी बीवी को मेरी नसीहत याद थी कि अपना डेरा अपना ही होता है और वही अच्छा होता है। मगर मेरी बीवी बच्चों की जिद के आगे अपने हथियार डाल रही थी। गाड़ी का मालूम हुआ कि वो बेची जा चुकी है। इतने में मेरा जो नौकर था वो लाउंज में दाखिल हुआ। अब ये जो नौजवान जो नौकर था, अब वो अधेड़ उम्र का लग रहा था, लेकिन उसका लिबास देखकर मैं ठिठक कर रह गया। उसने मेरा
میرا قیمتی لباس برانڈڈ قمیص جو میں نے ہانگ کانگ سے خریدی تھی وہ پہنی ہوئی تھی، نیچے وہ پتلون تھی جس کا فیبرک میں نے اٹلی سے خریدا تھا۔ اچھا، اوہو، میں سمجھ گیا کہ میرے سارے قیمتی لباس، میرے سارے ڈریس نوکروں میں تقسیم کر دیے گئے تھے۔ میرے اپنوں نے میرے لباس کی یہ قیمت لگائی، اسے نوکروں میں تقسیم کر دیا، یعنی خود بھی نہیں پہنا۔ میں 1 سال تک لوگوں کی نگاہوں سے غائب رہ کر سب کو دیکھتا رہا۔ ایک رشتہ دار کے گھر پر گیا، دوستوں کے گھر پر گیا، ایک بیٹا بیٹی کے گھر جا کر ان کی باتیں سنی۔ کہیں پر میرا تذکرہ نہیں، کہیں پر میری یاد نہیں۔ کسی نے ایصال ثواب کے لیے ایک بار درود شریف تک نہیں پڑھا، چاروں قل تک نہیں پڑھا، کسی نے آیت الکرسی تک نہیں پڑھی۔ مجھے بڑا افسوس ہوا، میں دھاڑے مار مار کر رونے لگا۔ مجھے کسی کی بات یاد آئی کہ ایک ماں باپ کے لیے سب سے اچھی وراثت اس کی نیک اولاد ہوتی ہے، لیکن میں ناکام رہا اپنی اولاد کی تربیت میں شاید ناکام رہا۔ کبھی کبھار میرا نام ابا مرحوم کر کے میرا ذکر آ جاتا تھا، وہ بھی سرسری سا۔ میری پوتی ہاں مجھے کبھی کبھی یاد کر لیا کرتی تھی، اپنی ماں سے کہتی تھی کہ یہ جو لکڑی کی میز ہے یہ نانا ابو لائے تھے جب میں چھوٹی تھی، اسے پھینکنا مت۔ پھر میں شاعروں کے، ادیبوں کے، لوگوں کے اجتماعات میں، ان کی مجلسوں میں جانے لگا، لیکن کہیں بھی میں نے میرا ذکر نہیں سنا۔ جن کی مجلسیں میرے بغیر ادھوری تھی، جو میرے بغیر کھانا شروع نہیں کرتے تھے، جو میرے بغیر چائے تک نہیں پیتے تھے، وہ تو جیسے مجھے بھول ہی چکے تھے۔ اب ان کے ملازموں نے میری کتابیں بھی الماری سے ہٹا دی تھی۔ میں بڑا مایوس، نروس، میں نے ایک چکر قبرستان کا لگایا۔ میری قبر کا بھی برا حال ہو گیا تھا، اس پر گھاس اگ گئی تھی، کتبے پر پرندوں کی بیٹوں سے وہ کتبہ اٹا ہوا تھا۔ ساتھ والوں کی قبریں بھی زیادہ بہتر نہیں تھی۔ 1 سال کے جائزے کے بعد میں اس نتیجے پر پہنچا کہ میری موت سے دنیا کو کوئی فرق نہیں پڑا تھا۔ 1 سال کے جائزے کے بعد میں اس نتیجے پر پہنچا کہ میری موت سے دنیا کو کوئی فرق نہیں پڑا تھا۔ نہ میرے رشتہ داروں کو، نہ میرے گھر والوں کو، نہ میرے بیٹے بیٹیوں کو، نہ میرے دوستوں کو، نہ میرے دشمنوں کو ذرہ برابر بھی فرق نہیں پڑا تھا۔ اپنوں کے لیے، پرایوں کے لیے میں اب تاریخ پاسٹ کا حصہ بن چکا تھا۔ جن بڑے بڑے ڈپارٹمنٹ میں سربراہ رہا تھا، وہاں پر اب میرے نام کے بورڈ تک ہٹ چکے تھے۔ دنیا اپنی چال اور تیزی رفتاری سے روا دوا تھی۔ کہیں بھی مجھے میری ضرورت محسوس نہیں ہوئی، نہ گھر میں نہ باہر۔ پھر تہذیبی، معاشرتی اور اقتصادی تبدیلیاں تیزی سے آ رہی تھی۔ ہوائی جہاز کی رفتار 4 گنا بڑھ گئی تھی۔ دنیا کا سارا نظام سمٹ کر ایک موبائل فون میں آ چکا تھا، اور ان نئے موبائل کا استعمال تو میں جانتا تک نہیں تھا۔ فرض کیجئے میں فرشتوں سے درخواست کر کے دوبارہ دنیا میں نارمل زندگی گزارنے آ بھی جاتا تو کہیں بھی میرا ویلکم نہیں کیا جاتا، مجھے خوش آمدید نہیں کہا جاتا۔ بچے پریشان ہو جاتے کیونکہ ان کے زندگی کے اپنے منصوبے، اپنے پروگرام، اپنے پلان تھے جن میں میرے لیے کوئی گنجائش باقی نہیں تھی۔ ہو سکتا تھا کہ میری بیوی بھی مجھ سے کہہ دے کہ تم کیوں واپس آئے؟ تم نے واپس آ کر میرے مسائل میں اضافہ کر دیا۔ میں اکیلے تو کہیں بھی بچوں کے پاس، کسی بھی بیٹے کے پاس رہ لیتی، اب وہ دونوں کو کہاں سنبھالتے پھریں گے؟ گھر تو بک گیا ہے۔ دوست میرے تھوڑے بہت باقی بچے تھے، وہ بھی بیمار اور چل چلاؤ کی منزل طے کر رہے تھے۔ میں اگر واپس بھی آ جاتا تو اس دنیا میں مکمل طور پر میں انفٹ ہوتا، نئے لباس میں پیوند کی طرح، نئی بستی میں پرانی قبر کی طرح۔ آخر میں نے فرشتوں سے رابطہ کیا اور اپنی آخری خواہش بتا دی کہ میں اپنی قبر میں واپس جانا چاہتا ہوں۔
فرشتہ مسکرایا. اس نے ایک بات کہی جو بہت مختصر اور جامع تھی. فرشتہ کہنے لگا کہ ہر انسان یہی سمجھتا ہے کہ اس کے مرنے کے بعد دنیا میں خلا پیدا ہو گئی ہے، یعنی اس کے بغیر دنیا خالی ہو چکی ہوگی، اور وہ خالی جگہ، وہ خلا کبھی بھی بھر نہیں سکتی. مگر یہ نادان انسان یہ نہیں جانتا کہ خلا تو کبھی پیدا ہوتی ہی نہیں ہے، یہ صرف ہمارے دماغوں میں ہوتی ہے. ہمارے دماغوں میں یہ سوچ ہے کہ یہ گھر، یہ کاروبار، یہ نوکری، یہ دنیا کے گھر اور بچوں کی ضرورتیں، سارے کام کاج میری وجہ سے ہی ہے. قبرستان ایسے لوگوں سے بھرے پڑے ہیں جو یہ سمجھتے تھے کہ ہمارے بغیر دنیا چل ہی نہیں سکتی، اگر میں نہ رہا تو دنیا کی گردش رک جائے گی. حالانکہ ایسا ہرگز نہیں ہے. اے لوگو، لوٹ آؤ اپنے رب کی طرف جو بے حد مہربان، کریم اور رحیم ہے. میرے بھائیوں، بہنوں اور دوستوں، یہ کہانی بالکل فرضی تھی، لیکن اس سے جو سبق ہم کو ملتا ہے وہ فرضی نہیں ہے، وہ بالکل حقیقت ہے. اللہ تعالی ہمیں عمل کرنے کی توفیق نصیب فرمائے.